इलाही बहरमत सैयदना अहमद मुज्तबा सरवर कायनात मुफ़ख्र मौजूदात व रहमत आलमियान शफ़ोत आदमियान ततिमी दौर जमान अहमद मुज्तबा महमूद मुर्तला मुहम्मद मुस्तफ़ा रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। इलाही बहरमत सैयदना महबूस बहानी माशूक रहमानी सुल्तान अल-औलियाई सैयदना मीरान मुहय्यद्दीन शेख अब्दुल कादिर जीलानी बगदादी कादरी रलियल्लाहु ताला अन्हु। इलाही बहरमत सैयदना व शेखना मुरब्बिना व मुर्शिदिना मुहम्मद गौस साहिब ग्वालिदी कादरी शत्तारी रलियल्लाहु ताला अन्हु। इलाही बहरमत सैयदना कुतुबुल मजीद फर्दुल वहीद सैयदुस सादात सैयदना शाहुल हमीद मीरान सुल्तान कादर वली गंज सवाई गंज बख्श रलियल्लाहु ताला अन्हु। इलाही बहरमत सैयदना सुल्तान मशायख शाह सैयद मोहम्मद यूसुफ साहिब आरिफ बिल्लाह कादरी रलियल्लाहु ताला अन्हु। इलाही बहरमत सैयद सुल्तान बीबी अम्मा स्वाहिबा बिन्त सैयद ख्वाजा महदूम रलियल्लाहु ताला अन्हुमा। इलाही बहरमत साइल अनबियाई वल औलियाई वल उलमाई व शुहदाई व सिद्दीकीन व सालिहीन। इलाही बहरमत सैयदना मिल्लतुन आदम अलैहिस्सलातु वस्सलाम इला यौमिल क़ियामा कुल्लुहुम अजमाइन व रफ़अना फ़िल अजमाइन। अल फ़ातिहा। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। आमीन आमीन या रब्बल आलमीन। वाफ़ु अन्ना या करीम या रहीम या अल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि अला रसूलिका सय्यदिना मुहम्मदिन सलातुन तुंजीना बिहा मिन जमील अहवालि वल आफात व तक़लीलना बिहा जमील हाजात व तुताहिरुना बिहा मिन जमी सय्यात व तरफ़ाना बिहा इंदका दरजात व तुबल्लिगना बिहा अक़सल गायात मिन जमील खैरात फिल हयात व बादल ममात इन्नका मुजीबुद दावात व या क़ादियल हाजात रब्बना इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा तविल हयातना माल इल्मी व तक़वा वल आफ़िया वल्इस्तिक़ामा फ़िद्दीन वद्दुनिया वल आख़िरा रब्बना इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा बल्लिग़ मुरादना मुरादल मुस्लिमीन वक़्लि हाजती व हाजातिना या क़ादियल हाजात वसल्लिमना मिनल आफ़ात वल बलियात वल मुसीबात बिहुर्मतिल औलियाइल करामात। अल्लाहुम्मा बल्लिग़ मुरादना व हक़्सिल मक़सूदना व यस्सिर उमूरना व सहिह दुसादना नव्विर क़ुलूबना व सब्बित ईमानना व सब्बित ईमानना व सब्बित ईमानना व हस्सिन अमालना वस्सि अर्ज़ाक़ना व क़र्रिबना इलल ख़ैरि व अबीदना मिन शर्रि वक़्लि हवाइजना फ़िद्दीन वद्दुनिया वल आख़िरा रब्बना इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। अल्लाहुम्मा अफ़्तह लना अब्वाबल इल्मी व अब्वाबल हिल्मी व अब्वाबुल बरकती व अब्वाबुर रिज़्क़ी व अब्वाबुस सलामती व अब्वाबुल आफ़ियती व अब्वाबुल तिजारती व अब्वाबुल हक़ीक़ती व अब्वाबुल मारिफ़ती व अब्वाबुल ज़िक्री व अब्वाबुल फ़िक्री व अब्वाबुल मुरादी व अब्वाबुल हाजती व अब्वाबुल औलादी बिहक़्क़ि नूरि मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अल्लाहुम्मा अर्ज़ुक़ना इल्म तौहीदी व अमल इख़लासी व हुस्नुल ख़ातिमा। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही व अदद ख़ल्क़िही व रिज़ा नफ़्सिही व ज़ीनत अर्शिही व मिदाद कलिमातिही
بحق سيد الأولين والآخرين شفيع المذنبين حبيب رب العالمين سرور کائنات مفخر موجودات ورحمت عالمیان وشفوت آدمیان وتتمي دور جمان أنيس الغريبين رحمة للعالمين رحمة للعالمين رحمة للعالمين راحة العاشقين مراد المستاقين شمس العارفين سراج السالكين سيد الثقلين نبي الحرمين إمام القبلتين وسيلتنا في الدارين وسيلتنا في الدارين وسيلتنا في الدارين أحمد مجتبى محمود مرتضى محمد مصطفى رسول كريم صلى الله عليه وسلم بحرمة حضرة سيدنا محبوب سبحاني معشوق رحماني سلطان الأولياء سيدنا ميران محي الدين شيخ عبد القادر جيلاني بغدادي قادري رضي الله تعالى عنه بحرمة حضرة سيدنا وشيخنا مربينا ومرشدنا محمد غوث صاحب ग्वालियरी قادري وشطاري رضي الله تعالى عنه بحرمة حضرة سيدنا قطب المجيد فرد الوحيد سيد السادات سيدنا شاه الحميد سيدنا شاه الحميد سيدنا شاه الحميد ميران سلطان قادر ولي گنج سوائی گنج بخش رضي الله تعالى عنه بحرمة حضرة سيدنا سلطان المشايخ شاہ سید محمد یوسف صاحب عارف بالله قادری رضی اللہ تعالی عنہ بحرمة حضرة سید سلطان بی بی اما صاحبہ بنت سید خواجہ مخدوم رضی اللہ تعالی عنہما بحرمة حضرة سائر الأنبياء والأولياء والعلماء والشهداء والصديقين والصالحين اللهم اغفرنا ببلدك فلسطين اللهم اغفرنا ببلدك فلسطين اللهم ارزقنا ببلدك فلسطين اللهم انصرنا ببلدك فلسطين اللهم اغفر المسجد الأقصى برحمتك يا أرحم الراحمين اللهم انفعنا بهم وبركاتهم اللهم انفعنا بهم وبركاتهم اللهم انفعنا بهم وبركاتهم وصلى الله تعالى وسلم على خير خلقه سيدنا محمد وعلى آله وأهل بيته وأصحابه أجمعين آمين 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 بخير سبحان ربك رب العزة عما يصفون والسلام على المرسلين والحمد لله رب العالمين नारे तकबीर अल्लाहु अकबर नारे तकबीर